अस्सलाम नाज़रीन, बहरान टीवी में भली कार मां हाँ मुबशर सोलंगी। सबका पहिरीं एक नज़र हेडलाइन ते। जिद्दा में OIC जे परॾेही वज़ीरनि जो इजलास। इसराइल पारां सोमाली लैंड के तस्लीम करण वारे मसइले ते गौर वीचार। पाकिस्तान पारां नायब वज़ीर आज़म इसहाक डार शरीक। परॾेही वज़ीर इसहाक डार चयो आहे त पाकिस्तान सोमालिया जी ख़ुदमुख्तियारी, वहदत ऐं इलाइक़ाई सलामती जी मुकमल हिमायत करे थो। इसराइल जा क़दम आलमी क़ानून जी भञकड़ी ऐं ख़िते जी सलामती लाइ गिणती जोॻा आहिनि। इसराइल जे अहिड़नि क़दमनि जी मज़म्मत कयूं था। इस्लामाबाद में गैस सिलेंडर फाटण सबबि घोट ऐं कुंवार समेत 10 ॼणा फौत, 6 ज़ख़्मी। शहर जे G7 वारे इलाइक़े में गैस सिलेंडर फाटण सबबि इमारत मलबे जो ढेर, घोट कुंवार समेत 10 ॼणा फौत थी विया। रेस्क्यू टीमनि पहुची फौतनि जा लाश ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो। रेस्क्यू अमलदारनि जो चवणु आहे त राति देर सां ॼञ पहुचण बैदि सिलेंडर धमाको थियण करे घोट कुंवार फौत थी विया, 10 ॼणा फौत थिया ऐं 6 ज़ख़्मी थी पिया। सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं वफ़ाक़ी वज़ीर मोहसिन नक़वी पारां इस्लामाबाद वाक़िए ते अफ़सोस जो इज़हार। ज़ख़्मियुनि जी सिहतयाबी लाइ दुआ। गैस सिलेंडर फाटण सबबि इमारत जो मलबो ॼञ मथां किरण सबबि घोट कुंवार समेत 10 ॼणा अजल जो शिकार ऐं 10 ॼणा ज़ख़्मी थिया।